अथ श्री गोवर्धनाष्टकम्। गुणातीतं परं ब्रह्म व्यापकं भूधरेश्वरं गोकुलानन्तदातारं वन्दे गोवर्धनं गिरिं। गोलोकाधिपतिं कृष्ण विग्रहं परमेश्वरं चतुष्पदार्थतं वन्दे गोवर्धनं गिरिं। नानाजन्मकृतं पापं दहेतूलं हुतासनः कृष्णभक्तिप्रदं सत्स्वात् वन्दे गोवर्धनं गिरिं। सदानन्दं सदा वन्द्यं सदा सर्वार्थसाधनं साक्षिणं सकलाधारं वन्दे गोवर्धनं गिरिं। सुरूपं स्वस्तिकासीनं सुनासाग्रं कृतेक्षणं ध्यायन्तं कृष्ण कृष्णेति वन्दे गोवर्धनं गिरिं। विश्वरूपं प्रजाधीशं वल्लभी वल्लभप्रियं विह्वलप्रियमात्मानं वन्दे गोवर्धनं गिरिम्। आनन्दकृत्सुराशीष कृतसंभारभोजनं महेन्द्रमदहन्तारं वन्दे गोवर्धनं गिरिं। कृष्णलीलारसाविष्टं कृष्णात्मानं कृपाकरं कृष्णानन्दप्रदं साक्षात् वन्दे गोवर्धनं गिरिं। गोवर्धनाष्टकमिदं यः पठेत् भक्तिसंयुतः तन्नेत्रगोचरो याति कृष्णो गोवर्धनेश्वरः। इदं श्रीमद्घनश्यामं नन्दनस्य महात्मनः ज्ञानिनो ज्ञानिरामस्य कृतिर्विजयतेतराम् इति श्री गोवर्धनाष्टकम्। श्री गोवर्धनस्तोत्रम्। श्री गोवर्धनाय नमः। कृष्णप्रसादेन समस्तशैलौ साम्राज्यमाप्नोति च वैरिणोऽपि शक्रस्य यः प्राप बलिं स साक्षात् गोवर्धनो मे दिशतामभीष्टं स्वप्रेष्ठहस्ताम्बुजसौकुमार्य सुखानुभूतेरतिभूमिवृत्ते महेन्द्रवज्राहतिमप्यजानन गोवर्धनो मे दिशतामभीष्टं। यत्रैव कृष्णो वृषभानुपुत्रा दानं गृहीतुं कलहं विनीते श्रुतेः स्पृहायत्र महत्यः श्री गोवर्धनो मे दिशतामभीष्टं। स्नात्वा सरःश्वसु समीरहस्ति यत्रैव निपादिपरागधूलिः आलोलयन् खेलति चारुसस्रे गोवर्धनो मे दिशतामभीष्टं। कस्तूरिकाभिः सहितं किमत्रे त्यूहं प्रभो स्वस्मुहुर्वितत्वन् नैसर्गिकस्वीयशिलासुगन्धे गोवर्धनो मे दिशतामभीष्टं। वंशप्रतिध्वन्यसुरारवत्मर्म दिदृक्षवो यत्र हरिं हरिण्यां यान्त्यो लभन्ते न हि विस्मितास गोवर्धनो मे दिशतामभीष्टं। यत्रैव गङ्गामनुना विराधाम् आरोह्य मध्ये तु निमग्ननौकः कृष्णो हि राधानुगलो बभौ स गोवर्धनो मे दिशतामभीष्टं। विना भवेत् किं हरिदासवर्य पदाश्रयं भक्तिरतः श्रयामि यमेव सम्प्रेनिजये स यो श्री गोवर्धनो मे दिशतामभीष्टम्। एतत् पठेद्यो हरिदासवर्य महानुभावाष्टकमार्धचेतः श्रीराधिकामाधवयोः पदाब्ज दास्यं स विन्देदचिरेण साक्षात्। अथ श्री गोविंद दामोदर स्तोत्रम्।
करारविन्देन पदारविन्दं मुखारविन्दे विनवेशयन्तं वटस्य पत्रस्य पुटे शयानं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि। श्रीकृष्ण गोविन्द हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। जिह्वे पिबस्वामृतमेतदेव गोविन्द दामोदर माधवेति। विक्रेतु कामा किल गोपकन्या मुरारिपादार्पितचित्तवृत्ति। मद्यादिकं मोहवसादवोचद् गोविन्द दामोदर माधवेति। गृहे गृहे गोपवधू कदम्बा सर्वे मिलित्वा समवाप्य योगं। पुण्यानि नामानि पठन्ति नित्यं गोविन्द दामोदर माधवेति। सुखं शयानानिलये निजेऽपि नामानि विष्णो प्रवदन्ति मर्त्याः। ते निश्चितं तन्मयतां व्रजन्ति गोविन्द दामोदर माधवेति। जिह्वे सदैवं भज सुन्दराणि नामानि कृष्णस्य मनोहराणि। समस्तभक्तार्तिविनाशनानि गोविन्द दामोदर माधवेति। सुखावसाने इदमेश्वसारं दुःखावसाने इदमेव गेयं। देहावसाने इदमेव जाप्यं गोविन्द दामोदर माधवेति। श्रीकृष्ण राधावर गोकुलेश गोपाल गोवर्धन नाथ विष्णु। जिह्वे पिबस्वामृतमेतदेव गोविन्द दामोदर माधवेति। जिह्वे रसज्ञे मधुरप्रिया त्वं सत्यं हितं त्वां परमं वदामि। आवर्णयेता मधुराक्षराणि गोविन्द दामोदर माधवेति। त्वामेव वाचे मम देहि जिह्वे समागते दण्डधरे कृतान्ते। वक्तव्यमेवं मधुरं सुभक्त्या गोविन्द दामोदर माधवेति। श्रीनाथ विश्वेश्वर विश्वमूर्ते श्रीदेवकी नन्दन दैत्यशत्रौ। जिह्वे पिबस्वामृतमेतदेव गोविन्द दामोदर माधवेति। गुणातीतं परं ब्रह्म व्यापकं भूधरेश्वरं गोकुलानन्तदातारं वन्दे गोवर्धनं गिरिं। गोलोकाधिपतिं कृष्ण विग्रहं परमेश्वरं चतुष्पदार्थतं वन्दे गोवर्धनं गिरिं। नानाजन्मकृतं पापं दहेतूलं हुतासनः कृष्णभक्तिप्रदं सत्स्वात् वन्दे गोवर्धनं गिरिं। सदानन्दं सदा वन्द्यं सदा सर्वार्थसाधनं साक्षिणं सकलाधारं वन्दे गोवर्धनं गिरिं। सुरूपं स्वस्तिकासीनं सुनासाग्रं कृतेक्षणं ध्यायन्तं कृष्ण कृष्णेति वन्दे गोवर्धनं गिरिं। विश्वरूपं प्रजाधीशं वल्लभी वल्लभप्रियं विह्वलप्रियमात्मानं वन्दे गोवर्धनं गिरिं। आनन्दकृत्सुराशीष कृतसंभारभोजनं महेन्द्रमदहन्तारं वन्दे गोवर्धनं गिरिं। कृष्णलीलारसाभीष्टं कृष्णात्मानं कृपाकरं कृष्णानन्दप्रदं साक्षात् वन्दे गोवर्धनं गिरिं। गोवर्धनाष्टकमिदं यः पठेत् भक्तिसंयुतः तन्नेत्रगोचरो याति कृष्णो गोवर्धनेश्वरः।
इदं श्रीमद्घनश्यामं नन्दनस्य महात्मनः ज्ञानिनो ज्ञानिरामस्य कृतिर्विजयतेतराम् इति श्रीगोवर्धनाष्टकम्। श्रीगोवर्धनस्तोत्रम्। श्रीगोवर्धनाय नमः। कृष्णप्रसादेन समस्तशैलौ साम्राज्यमाप्नोति च वैरिणोऽपि शक्रस्य यः प्राप बलिं स साक्षात् गोवर्धनो मे दिशतामभीष्टम् स्वप्रेष्ठहस्ताम्बुजसौकुमार्य सुखानुभूतेरतिभूमिवृत्ते महेन्द्रवज्राहतिमप्यजानन गोवर्धनो मे दिशतामभीष्टम् यत्रैव कृष्णो वृषभानुपुत्रा दानं गृहीतुं कलहं विनीते श्रुतेः स्पृहायत्र महत्यः श्री गोवर्धनो मे दिशतामभीष्टम् स्नात्वा सरःस्वसु समीरहस्ति यत्रैव निपादिपरागधूलिः आलोलयन् खेलति चारुसस्रे गोवर्धनो मे दिशतामभीष्टम् कस्तूरिकाभिः सहितं किमत्रे त्यूहं प्रभो स्वस्मुहुर्वितत्वन् नैसर्गिकस्वीयशिलासुगन्धे गोवर्धनो मे दिशतामभीष्टम् वंशप्रतिध्वन्यसुरारवत्मर्म दिदृक्षवो यत्र हरिं हरिण्यां यान्त्यो लभन्ते न हि विस्मितास गोवर्धनो मे दिशतामभीष्टम् यत्रैव गङ्गामनुना विराधाम् आरोह्य मध्ये तु निमग्ननौकः कृष्णो हि राधानुगलो बभौ स गोवर्धनो मे दिशतामभीष्टम् विना भवेत् किं हरिदासवर्य पदाश्रयं भक्तिरतः श्रयामि यमेव सम्प्रेनिजये स यो श्री गोवर्धनो मे दिशतामभीष्टम् एतत् पठेद्यो हरिदासवर्य महानुभावाष्टकमार्धचेतः श्रीराधिकामाधवयोः पदाब्ज दास्यं सविन्देदचिरेण साक्षात्। अथ श्री गोविन्ददामोदरस्तोत्रम्। करारविन्देन पदारविन्दं मुखारविन्दे विनवेशयन्तं पटस्य पत्रस्य पुटे शयानं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि। श्रीकृष्ण गोविन्द हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेवा जिह्वे पिबस्वामृतमेतदेव गोविन्द दामोदर माधवेति विक्रेतु कामा किल गोपकन्या मुरारिपादार्पितचेत्तवृत्ति मद्यादिकं मोहवसादवोचद् गोविन्द दामोदर माधवेति। गृहे गृहे गोपवधू कदम्बा सर्वे मिलित्वा समवाप्य योगं पुण्यानि नामानि पठन्ति नित्यं गोविन्द दामोदर माधवेति। सुखं शयानानिलये निजेऽपि नामानि विष्णो प्रवदन्ति मर्त्याः ते निश्चितं तन्मयतां व्रजन्ति गोविन्द दामोदर माधवेति। जिह्वे सदैवं भज सुन्दराणि नामानि कृष्णस्य मनोहराणि समस्तभक्तार्तिविनाशनानि गोविन्द दामोदर माधवेति। सुखावसाने इदमेश्वसारं दुःखावसाने इदमेव गेयं देहावसाने इदमेव जाप्यं गोविन्द दामोदर माधवेति। श्रीकृष्ण राधावर गोकुलेश गोपाल गोवर्धन नाथ विष्णु
जिह्वे पिबस्वामृतमेतदेव गोविन्द दामोदर माधवेति जिह्वे रसज्ञे मधुरप्रिया त्वं सत्यं हितं त्वां परमं वदामि आवर्णयेता मधुराक्षराणि गोविन्द दामोदर माधवेति त्वामेव वाचे मम देहि जिह्वे समागते दण्डधरे कृतान्ते वक्तव्यमेवं मधुरं सुभक्त्या गोविन्द दामोदर माधवेति श्रीनाथ विश्वेश्वर विश्वमूर्ते श्रीदेवकी नन्दन दैत्यशत्रौ जिह्वे पिबस्वामृतमेतदेव गोविन्द दामोदर माधवेति गुणातीतं परं ब्रह्म व्यापकं भूधरेश्वरं गोकुलानन्तदातारं वन्दे गोवर्धनं गिरिं गोलोकाधिपतिं कृष्ण विग्रहं परमेश्वरं चतुष्पदार्थतं वन्दे गोवर्धनं गिरिं नानाजन्मकृतं पापं दहेतूलं हुतासनः कृष्णभक्तिप्रदं सत्स्वात् वन्दे गोवर्धनं गिरिं सदानन्दं सदा वन्द्यं सदा सर्वार्थसाधनं साक्षिणं सकलाधारं वन्दे गोवर्धनं गिरिं सुरूपं स्वस्तिकासीनं सुनासाग्रं कृतेक्षणं ध्यायन्तं कृष्ण कृष्णेति वन्दे गोवर्धनं गिरिं विश्वरूपं प्रजाधीशं वल्लभी वल्लभप्रियं विह्वलप्रियमात्मानं वन्दे गोवर्धनं गिरिम् आनन्दकृत्सुराशीष कृतसंभारभोजनं महेन्द्रमदहन्तारं वन्दे गोवर्धनं गिरिं कृष्णलीलारसाविष्टं कृष्णात्मानं कृपाकरं कृष्णानन्दप्रदं साक्षात् वन्दे गोवर्धनं गिरिं गोवर्धनाष्टकमिदं यः पठेत् भक्तिसंयुतः तन्नेत्रगोचरो याति कृष्णो गोवर्धनेश्वरः इदं श्रीमद्घनश्यामं नन्दनस्य महात्मनः ज्ञानिनो ज्ञानिरामस्य कृतिर्विजयतेतराम् इति श्री गोवर्धनाष्टकम्। श्रीगोवर्धनस्तोत्रम्। श्रीगोवर्धनाय नमः। कृष्णप्रसादेन समस्तशैलौ साम्राज्यमाप्नोति च वैरिणोऽपि शक्रस्य यः प्राप बलिं स साक्षात् गोवर्धनो मे दिशतामभीष्टं स्वप्रेष्ठहस्ताम्बुजसौकुमार्य सुखानुभूतेरतिभूमिवृत्ते महेन्द्रवज्राहतिमप्यजानन गोवर्धनो मे दिशतामभीष्टं यत्रैव कृष्णो वृषभानुपुत्रा दानं गृहीतुं कलहं विनीते श्रुतेः स्पृहायत्र महत्यः श्री गोवर्धनो मे दिशतामभीष्टं स्नात्वा सरःस्वसु समीरहस्ति यत्रैव निपादिपरागधूलिः आलोलयन् खेलति चारुसस्रे गोवर्धनो मे दिशतामभीष्टं कस्तूरिकाभिः सहितं किमत्रे त्यूहं प्रभो स्वस्मुहुर्वितत्वन् नैसर्गिकस्वीयशिलासुगन्धे गोवर्धनो मे दिशतामभीष्टं वंशप्रतिध्वन्यसुरारवत्मर्म दिदृक्षवो यत्र हरिं हरिण्यां यान्त्यो लभन्ते न हि विस्मितास गोवर्धनो मे दिशतामभीष्टं यत्रैव गङ्गामनुना विराधां
आरोह्य मध्ये तु निमग्ननौकः कृष्णो हि राधानुगलो बभौ स गोवर्धनो मे दिशितामभीष्टं विना भवेत् किं हरिदासवर्य पदाश्रयं भक्तिरतः श्रयामि यमेव सम्प्रेनिजये स यो श्री गोवर्धनो मे दिशितामभीष्टम् एतत् पठेद्यो हरिदासवर्य महानुभावाष्टकमार्धचेतः श्रीराधिकामाधवयोः पदाब्ज दास्यं स विन्देदचिरेण साक्षात्। अथ श्री गोविन्द दामोदर स्तोत्रम्। करारविन्देन पदारविन्दं मुखारविन्दे विनवेशयन्तं पटस्य पत्रस्य पुटे शयानं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि। श्रीकृष्ण गोविन्द हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेवा जिह्वे पिब स्वामृतमेतदेव गोविन्द दामोदर माधवेति विक्रेतु कामा किल गोपकन्या मुरारिपादार्पितचेत्तवृत्ति मद्यादिकं मोहवसादवोचद् गोविन्द दामोदर माधवेति। गृहे गृहे गोपवधूकदम्बा सर्वे मिलित्वा समवाप्य योगं पुण्यानि नामानि पठन्ति नित्यं गोविन्द दामोदर माधवेति। सुखं शयानानिलये निजेऽपि नामानि विष्णो प्रवदन्ति मर्त्याः ते निश्चितं तन्मयतां व्रजन्ति गोविन्द दामोदर माधवेति। जिह्वे सदैवं भज सुन्दराणि नामानि कृष्णस्य मनोहराणि समस्तभक्तार्तिविनाशनानि गोविन्द दामोदर माधवेति। सुखावसाने इदमेश्वसारं दुःखावसाने इदमेव गेयं देहावसाने इदमेव जाप्यं गोविन्द दामोदर माधवेति। श्रीकृष्ण राधावर गोकुलेश गोपाल गोवर्धन नाथ विष्णु जिह्वे पिब स्वामृतमेतदेव गोविन्द दामोदर माधवेति। जिह्वे रसज्ञे मधुरप्रिया त्वं सत्यं हितं त्वां परमं वदामि आवर्णयेता मधुराक्षराणि गोविन्द दामोदर माधवेति। त्वामेव वाचे मम देहि जिह्वे समागते दण्डधरे कृतान्ते वक्तव्यमेवं मधुरं सुभक्त्या गोविन्द दामोदर माधवेति। श्रीनाथ विश्वेश्वर विश्वमूर्ते श्रीदेवकी नन्दन दैत्यशत्रौ जिह्वे पिब स्वामृतमेतदेव गोविन्द दामोदर माधवेति। गुणातीतं परं ब्रह्म व्यापकं भूधरेश्वरं गोकुलानन्तदातारं वन्दे गोवर्धनं गिरिं गोलोकाधिपतिं कृष्ण विग्रहं परमेश्वरं चतुष्पदार्थतं वन्दे गोवर्धनं गिरिं। नानाजन्मकृतं पापं दहेतूलं हुतासनः कृष्णभक्तिप्रदं शाश्वतं वन्दे गोवर्धनं गिरिं। सदानन्दं सदा वन्द्यं सदा सर्वार्थसाधनं साक्षिणं सकलाधारं वन्दे गोवर्धनं गिरिं। सुरूपं स्वस्तिकासीनं सुनासाग्रं कृतेक्षणं ध्यायन्तं कृष्ण कृष्णेति वन्दे गोवर्धनं गिरिं।
विश्वरूपं प्रजाधीशं वल्लभी वल्लभप्रियं विह्वलप्रियमात्मानं वन्दे गोवर्धनं गिरिम् आनन्दकृत्सुराशीष कृतसंभारभोजनं महेन्द्रमदहन्तारं वन्दे गोवर्धनं गिरिं कृष्णलीलारसाविष्टं कृष्णात्मानं कृपाकरं कृष्णानन्दप्रदं साक्षात् वन्दे गोवर्धनं गिरिं गोवर्धनाष्टकमिदं यः पठेत् भक्तिसंयुतः तन्नेत्रगोचरो याति कृष्णो गोवर्धनेश्वरः इदं श्रीमद्घनश्यामं नन्दनस्य महात्मनः ज्ञानिनो ज्ञानिरामस्य कृतिर्विजयतेतराम् इति श्री गोवर्धनाष्टकम्। श्री गोवर्धन स्तोत्रम्। श्री गोवर्धनाय नमः। कृष्ण प्रसादेन समस्तशैलौ साम्राज्यमाप्नोति च वैरिणोऽपि शक्रस्य यः प्राप बलिं स साक्षात् गोवर्धनो मे दिशतामभीष्टं स्वप्रेष्ठहस्ताम्बुजसौकुमार्य सुखानुभूतेरतिभूमिवृत्ते महेन्द्रवज्राहतिमप्यजानन गोवर्धनो मे दिशतामभीष्टं यत्रैव कृष्णो वृषभानुपुत्रा दानं गृहीतुं कलहं विनीते श्रुतेः स्पृहायत्र महत्यः श्री गोवर्धनो मे दिशतामभीष्टं स्नात्वा सरःस्वसु समीरहस्ति यत्रैव निपादिपरागधूलिः आलोलयन् खेलति चारुसस्रे गोवर्धनो मे दिशतामभीष्टं कस्तूरिकाभिः सहितं किमत्रे त्यूहं प्रभो स्वस्मुहुर्वितत्वन् नैसर्गिकस्वीयशिलासुगन्धे गोवर्धनो मे दिशतामभीष्टं वंशप्रतिध्वन्यसुरारवत्मर्म दिदृक्षवो यत्र हरिं हरिण्यां यान्त्यो लभन्ते न हि विस्मितास गोवर्धनो मे दिशतामभीष्टं यत्रैव गङ्गामनुना विराधाम् आरोह्य मध्ये तु निमग्ननौकः कृष्णो हि राधानुगलो बभौ स गोवर्धनो मे दिशतामभीष्टं विना भवेत् किं हरिदासवर्य पदाश्रयं भक्तिरतः श्रयामि यमेव सम्प्रे निजये स यो श्री गोवर्धनो मे दिशतामभीष्टं एतत् पठेद्यो हरिदासवर्य महानुभावाष्टकमार्धचेतः श्रीराधिकामाधवयोः पदाब्ज दास्यं सविन्देदचिरेण साक्षात्। अथ श्री गोविन्ददामोदरस्तोत्रम्। करारविन्देन पदारविन्दं मुखारविन्दे विनवेशयन्तं पटस्य पत्रस्य पुटे शयानं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि। श्रीकृष्ण गोविन्द हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेवा जिह्वे पिबस्वामृतमेतदेव गोविन्द दामोदर माधवेति विक्रेतुकामा किल गोपकन्या मुरारिपादार्पितचेत्तवृत्ति मध्यादिकं मोहवसादवोचद् गोविन्द दामोदर माधवेति। गृहे गृहे गोपवधू कदम्बा सर्वे मिलित्वा समवाप्य योगं पुण्यानि नामानि पठन्ति नित्यं गोविन्द दामोदर माधवेति। सुखं शयाना निलये निजेऽपि
नामानि विष्णु प्रवदन्ति मर्त्याः ते निश्चितं तन्मयतां व्रजन्ति गोविन्द दामोदर माधवेति जिह्वे सदैवं भज सुन्दराणि नामानि कृष्णस्य मनोहराणि समस्तभक्तार्तिविनाशनानि गोविन्द दामोदर माधवेति सुखावसाने इदमेश्वसारं दुःखावसाने इदमेव गेयं देहावसाने इदमेव जाप्यं गोविन्द दामोदर माधवेति श्रीकृष्ण राधावर गोकुलेश गोपाल गोवर्धन नाथ विष्णु जिह्वे पिबस्वामृतमेतदेव गोविन्द दामोदर माधवेति जिह्वे रसज्ञे मधुरप्रिया त्वं सत्यं हितं त्वां परमं वदामि आवर्णयेता मधुराक्षराणि गोविन्द दामोदर माधवेति त्वामेव वाचे मम देहि जिह्वे समागते दण्डधरे कृतान्ते वक्तव्यमेवं मधुरं सुभक्त्या गोविन्द दामोदर माधवेति श्रीनाथ विश्वेश्वर विश्वमूर्ते श्रीदेवकी नन्दन दैत्य शत्रौ जिह्वे पिबस्वामृतमेतदेव गोविन्द दामोदर माधवेति गुणातीतं परं ब्रह्म व्यापकं भूधरेश्वरं गोकुलानन्तदातारं वन्दे गोवर्धनं गिरिं गोलोकाधिपतिं कृष्ण विग्रहं परमेश्वरं चतुष्पदार्थतं वन्दे गोवर्धनं गिरिं नानाजन्मकृतं पापं दहेतूलं हुतासनः कृष्णभक्तिप्रदं सत्स्वात् वन्दे गोवर्धनं गिरिं सदानन्दं सदा वन्द्यं सदा सर्वार्थसाधनं साक्षिणं सकलाधारं वन्दे गोवर्धनं गिरिं सुरूपं स्वस्तिकासीनं सुनासाग्रं कृतेक्षणं ध्यायन्तं कृष्ण कृष्णेति वन्दे गोवर्धनं गिरिं विश्वरूपं प्रजाधीशं वल्लभी वल्लभप्रियं विह्वलप्रियमात्मानं वन्दे गोवर्धनं गिरिं आनन्दकृत्सुराशीष कृतसंभारभोजनं महेन्द्रमदहन्तारं वन्दे गोवर्धनं गिरिं कृष्णलीलारसाविष्टं कृष्णात्मानं कृपाकरं कृष्णानन्दप्रदं साक्षात् वन्दे गोवर्धनं गिरिं गोवर्धनाष्टकमिदं यः पठेत् भक्तिसंयुतः तन्नेत्रगोचरो याति कृष्णो गोवर्धनेश्वरः इदं श्रीमद्घनश्यामं नन्दनस्य महात्मनः ज्ञानिनो ज्ञानिरामस्य कृतिर्विजयतेतराम् इति श्री गोवर्धनाष्टकम्। श्री गोवर्धनस्तोत्रम्। श्री गोवर्धनाय नमः। कृष्णप्रसादेन समस्तशैलौ साम्राज्यमाप्नोति च वैरिणोऽपि शक्रस्य यः प्राप बलिं स साक्षात् गोवर्धनो मे दिशतामभीष्टं स्वप्रेष्ठहस्ताम्बुजसौकुमार्य सुखानुभूतेरतिभूमिवृत्ते महेन्द्रवज्राहतिमप्यजानन गोवर्धनो मे दिशतामभीष्टं यत्रैव कृष्णो वृषभानुपुत्रा दानं गृहीतुं कलहं विनीते श्रुतेः स्पृहायत्र महत्यः श्री
गोवर्धनो मे दिशतामभीष्टं स्नात्वा सरःस्वसु समीरहस्ति यत्रैव निपादि परागधूलिः आलोलयन् खेलति चारुसस्रे गोवर्धनो मे दिशतामभीष्टं कस्तूरिकाभिः सहितं किमत्रे त्यूहं प्रभो स्वस्मुहुर्वितत्वन् नैसर्गिकस्वीयशिलासुगन्धे गोवर्धनो मे दिशतामभीष्टं वंशप्रतिध्वन्यसुरारवत्मर्म दिदृक्षवो यत्र हरिं हरिण्यां यान्त्यो लभन्ते न हि विस्मितास गोवर्धनो मे दिशतामभीष्टं यत्रैव गङ्गामनुना विराधाम् आरोह्य मध्ये तु निमग्ननौकः कृष्णो हि राधानुगलो बभौ स गोवर्धनो मे दिशतामभीष्टं विना भवेत् किं हरिदासवर्य पदाश्रयं भक्तिरतः श्रयामि यमेव सम्प्रे निजये स योऽश्री गोवर्धनो मे दिशतामभीष्टम् एतत् पठेद्यो हरिदासवर्य महानुभावाष्टकमार्धचेतः श्रीराधिकामाधवयोः पदाब्ज दास्यं सविन्देदचिरेण साक्षात् अथ श्री गोविन्ददामोदरस्तोत्रम् करारविन्देन पदारविन्दं मुखारविन्दे विनवेशयन्तं पटस्य पत्रस्य पुटे शयानं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि श्रीकृष्ण गोविन्द हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेवा जिह्वे पिबस्वामृतमेतदेव गोविन्द दामोदर माधवेति विक्रेतु कामा किल गोपकन्या मुरारिपादार्पितचेत्तवृत्ति मध्यादिकं मोहवसादवोचद् गोविन्द दामोदर माधवेति गृहे गृहे गोपवधू कदम्बा सर्वे मिलित्वा समवाप्य योगं पुण्यानि नामानि पठन्ति नित्यं गोविन्द दामोदर माधवेति सुखं शयानानिलये निजेऽपि नामानि विष्णो प्रवदन्ति मर्त्याः ते निश्चितं तन्मयतां व्रजन्ति गोविन्द दामोदर माधवेति जिह्वे सदैवं भज सुन्दराणि नामानि कृष्णस्य मनोहराणि समस्तभक्तार्तिविनाशनानि गोविन्द दामोदर माधवेति सुखावसाने इदमेश्वसारं दुःखावसाने इदमेव गेयं देहावसाने इदमेव जाप्यं गोविन्द दामोदर माधवेति श्रीकृष्ण राधावर गोकुलेश गोपाल गोवर्धन नाथ विष्णु जिह्वे पिबस्वामृतमेतदेव गोविन्द दामोदर माधवेति जिह्वे रसज्ञे मधुरप्रिया त्वं सत्यं हितं त्वां परमं वदामि आवर्णयेता मधुराक्षराणि गोविन्द दामोदर माधवेति त्वामेव वाचे मम देहि जिह्वे समागते दण्डधरे कृतान्ते वक्तव्यमेवं मधुरं सुभक्त्या गोविन्द दामोदर माधवेति श्रीनाथ विश्वेश्वर विश्वमूर्ते श्रीदेवकी नन्दन दैत्यशत्रौ जिह्वे पिबस्वामृतमेतदेव गोविन्द दामोदर माधवेति गुणातीतं परं ब्रह्म व्यापकं भूधरेश्वरं गोकुलानन्तदातारं
वन्दे गोवर्धनं गिरिं गोलोकाधिपतिं कृष्ण विग्रहं परमेश्वरं चतुष्पदार्थतं वन्दे गोवर्धनं गिरिं नानाजन्मकृतं पापं दहेतूलं हुतासनः कृष्णभक्तिप्रदं सत्स्वात् वन्दे गोवर्धनं गिरिं सदानन्दं सदा वन्द्यं सदा सर्वार्थसाधनं साक्षिणं सकलाधारं वन्दे गोवर्धनं गिरिं सुरूपं स्वस्तिकासीनं सुनासाग्रं कृतेक्षणं ध्यायन्तं कृष्ण कृष्णेति वन्दे गोवर्धनं गिरिं विश्वरूपं प्रजाधीशं वल्लभी वल्लभप्रियं विह्वलप्रियमात्मानं वन्दे गोवर्धनं गिरिम् आनन्दकृत्सुराशीष कृतसंभारभोजनं महेन्द्रमदहन्तारं वन्दे गोवर्धनं गिरिं कृष्णलीलारसाविष्टं कृष्णात्मानं कृपाकरं कृष्णानन्दप्रदं साक्षात् वन्दे गोवर्धनं गिरिं गोवर्धनाष्टकमिदं यः पठेत् भक्तिसंयुतः तन्नेत्रगोचरो याति कृष्णो गोवर्धनेश्वरः इदं श्रीमद्घनश्यामं नन्दनस्य महात्मनः ज्ञानिनो ज्ञानिरामस्य कृतिर्विजयतेतराम् इति श्री गोवर्धनाष्टकम्। श्रीगोवर्धनस्तोत्रम्। श्रीगोवर्धनाय नमः। कृष्णप्रसादेन समस्तशैलौ साम्राज्यमाप्नोति च वैरिणोऽपि शक्रस्य यः प्राप बलिं स साक्षात् गोवर्धनो मे दिशतामभीष्टं स्वप्रेष्ठहस्ताम्बुजसौकुमार्य सुखानुभूतेरतिभूमिवृत्ते महेन्द्रवज्राहतिमप्यजानन गोवर्धनो मे दिशतामभीष्टं यत्रैव कृष्णो वृषभानुपुत्रा दानं गृहीतुं कलहं विनीते श्रुतेः स्पृहायत्र महत्यः श्री गोवर्धनो मे दिशतामभीष्टं स्नात्वा सरःस्वसु समीरहस्ति यत्रैव निपादिपरागधूलिः आलोलयन् खेलति चारुसस्रे गोवर्धनो मे दिशतामभीष्टं कस्तूरिकाभिः सहितं किमत्रे त्यूहं प्रभो स्वस्मुहुर्वितत्वन् नैसर्गिकस्वीयशिलासुगन्धे गोवर्धनो मे दिशतामभीष्टं वंशप्रतिध्वन्यसुरारवत्मर्म दिदृक्षवो यत्र हरिं हरिण्यां यान्त्यो लभन्ते न हि विस्मितास गोवर्धनो मे दिशतामभीष्टं यत्रैव गङ्गामनुना विराधाम् आरोह्य मध्ये तु निमग्ननौकः कृष्णो हि राधानुगलो बभौ स गोवर्धनो मे दिशतामभीष्टं विना भवेत् किं हरिदासवर्य पदाश्रयं भक्तिरतः श्रयामि यमेव सम्प्रेनिजये स यो श्री गोवर्धनो मे दिशतामभीष्टम् एतत् पठेद्यो हरिदासवर्य महानुभावाष्टकमार्धचेतः श्रीराधिकामाधवयोः पदाब्ज दास्यं सविन्देदचिरेण साक्षात्। अथ श्री गोविन्ददामोदरस्तोत्रम्। करारविन्देन पदारविन्दं मुखारविन्दे विनवेशयन्तं पटस्य पत्रस्य पुटे शयानं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि
श्रीकृष्ण गोविन्द हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा, जिह्वे पिबस्वामृतमेतदेव, गोविन्द दामोदर माधवेति, विक्रेतु कामा किल गोपकन्या, मुरारिपादार्पितचित्तवृत्ति, मद्यादिकं मोहवसादवोचद्, गोविन्द दामोदर माधवेति। गृहे गृहे गोपवधूकदम्बा, सर्वे मिलित्वा समवाप्य योगं, पुण्यानि नामानि पठन्ति नित्यं, गोविन्द दामोदर माधवेति। सुखं शयानानिलये निजेऽपि, नामानि विष्णो प्रवदन्ति मर्त्याः, ते निश्चितं तन्मयतां व्रजन्ति, गोविन्द दामोदर माधवेति। जिह्वे सदैवं भज सुन्दराणि, नामानि कृष्णस्य मनोहराणि, समस्तभक्तार्तिविनाशनानि, गोविन्द दामोदर माधवेति। सुखावसाने इदमेश्वसारं, दुःखावसाने इदमेव गेयं, देहावसाने इदमेव जाप्यं, गोविन्द दामोदर माधवेति। श्रीकृष्ण राधावर गोकुलेश, गोपाल गोवर्धन नाथ विष्णु, जिह्वे पिबस्वामृतमेतदेव, गोविन्द दामोदर माधवेति। जिह्वे रसज्ञे मधुरप्रिया त्वं, सत्यं हितं त्वां परमं वदामि, आवर्णयेता मधुराक्षराणि, गोविन्द दामोदर माधवेति। त्वामेव वाचे मम देहि जिह्वे, समागते दण्डधरे कृतान्ते, वक्तव्यमेवं मधुरं सुभक्त्या, गोविन्द दामोदर माधवेति। श्रीनाथ विश्वेश्वर विश्वमूर्ते, श्रीदेवकी नन्दन दैत्यशत्रौ, जिह्वे पिबस्वामृतमेतदेव, गोविन्द दामोदर माधवेति। गुणातीतं परं ब्रह्म, व्यापकं भूधरेश्वरं, गोकुलानन्तदातारं, वन्दे गोवर्धनं गिरिं, गोलोकाधिपतिं कृष्ण विग्रहं परमेश्वरं, चतुष्पदार्थतं वन्दे गोवर्धनं गिरिं। नानाजन्मकृतं पापं दहेतूलं हुतासनः, कृष्णभक्तिप्रदं शाश्वतं, वन्दे गोवर्धनं गिरिं। सदानन्दं सदा वन्द्यं, सदा सर्वार्थसाधनं, साक्षिणं सकलाधारं, वन्दे गोवर्धनं गिरिं। सुरूपं स्वस्तिकासीनं, सुनासाग्रं कृतेक्षणं, ध्यायन्तं कृष्ण कृष्णेति, वन्दे गोवर्धनं गिरिं। विश्वरूपं प्रजाधीशं, वल्लभी वल्लभप्रियं, विह्वलप्रियमात्मानं, वन्दे गोवर्धनं गिरिम्। आनन्दकृत्सुराशीष कृतसंभारभोजनं, महेन्द्रमदहन्तारं, वन्दे गोवर्धनं गिरिं। कृष्णलीलारसाविष्टं, कृष्णात्मानं कृपाकरं, कृष्णानन्दप्रदं साक्षात्, वन्दे गोवर्धनं गिरिं। गोवर्धनाष्टकमिदं यः पठेत् भक्तिसंयुतः, तन्नेत्रगोचरो याति कृष्णो गोवर्धनेश्वरः। इदं श्रीमद्घनश्यामं नन्दनस्य महात्मनः, ज्ञानिनो ज्ञानिरामस्य कृतिर्विजयतेतराम्। इति श्री गोवर्धनाष्टकम्।
श्रीगोवर्धनस्तोत्रम्। श्रीगोवर्धनाय नमः। कृष्णप्रसादेन समस्तशैलौ साम्राज्यमाप्नोति च वैरिणोऽपि। शक्रस्य यः प्राप बलिं स साक्षात् गोवर्धनो मे दिशतामभीष्टम्। स्वप्रेष्ठहस्ताम्बुजसौकुमार्य सुखानुभूतेरतिभूमिवृत्ते महेन्द्रवज्राहतिमप्यजानन गोवर्धनो मे दिशतामभीष्टम्। यत्रैव कृष्णो वृषभानुपुत्रा दानं गृहीतुं कलहं विनीते श्रुतेः स्पृहायत्र महत्यः श्री गोवर्धनो मे दिशतामभीष्टम्। स्नात्वा सरःश्वसु समीरहस्ति यत्रैव निपादि परागधूलिः आलोलयन् खेलति चारुसस्रे गोवर्धनो मे दिशतामभीष्टम्। कस्तूरिकाभिः सहितं किमत्रे त्यूहं प्रभो स्वस्मुहुर्वितत्वन् नैसर्गिकस्वीयशिलासुगन्धे गोवर्धनो मे दिशतामभीष्टम्। वंशप्रतिध्वन्यसुरारवत्मर्म दिदृक्षवो यत्र हरिं हरिण्यां यान्त्यो लभन्ते न हि विस्मितास गोवर्धनो मे दिशतामभीष्टम्। यत्रैव गङ्गामनुना विराधाम् आरोह्य मध्ये तु निमग्ननौकः कृष्णो हि राधानुगलो बभौ स गोवर्धनो मे दिशतामभीष्टम्। विना भवेत् किं हरिदासवर्य पदाश्रयं भक्तिरतः श्रयामि यमेव सम्प्रे निजये स यो श्री गोवर्धनो मे दिशतामभीष्टम्। एतत् पठेद्यो हरिदासवर्य महानुभावाष्टकमार्धचेतः श्रीराधिकामाधवयोः पदाब्ज दास्यं स विन्देदचिरेण साक्षात्। अथ श्री गोविन्ददामोदरस्तोत्रम्। करारविन्देन पदारविन्दं मुखारविन्दे विनवेशयन्तं पटस्य पत्रस्य पुटे शयानं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि। श्रीकृष्ण गोविन्द हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेवा जिह्वे पिबस्वामृतमेतदेव गोविन्द दामोदर माधवेति। विक्रेतुकामा किल गोपकन्या मुरारिपादार्पितचित्तवृत्ति मध्यादिकं मोहवसादवोचद् गोविन्द दामोदर माधवेति। गृहे गृहे गोपवधूकदम्बा सर्वे मिलित्वा समवाप्य योगं पुण्यानि नामानि पठन्ति नित्यं गोविन्द दामोदर माधवेति। सुखं शयानानिलये निजेऽपि नामानि विष्णो प्रवदन्ति मर्त्याः ते निश्चितं तन्मयतां व्रजन्ति गोविन्द दामोदर माधवेति। जिह्वे सदैवं भज सुन्दराणि नामानि कृष्णस्य मनोहराणि समस्तभक्तार्तिविनाशनानि गोविन्द दामोदर माधवेति। सुखावसाने इदमेश्वसारं दुःखावसाने इदमेव गेयं देहावसाने इदमेव जाप्यं गोविन्द दामोदर माधवेति। श्रीकृष्ण राधावर गोकुलेश गोपाल गोवर्धन नाथ विष्णु जिह्वे पिबस्वामृतमेतदेव गोविन्द दामोदर माधवेति। जिह्वे रसज्ञे मधुरप्रिया त्वं सत्यं हितं त्वां परमं वदामि
आवर्णयेता मधुराक्षराणि गोविन्द दामोदर माधवेति। त्वामेव वाचे मम देहि जिह्वे समागते दण्डधरे कृतान्ते। वक्तव्यमेवं मधुरं सुभक्त्या गोविन्द दामोदर माधवेति। श्रीनाथ विश्वेश्वर विश्वमूर्ते श्रीदेवकी नन्दन दैत्य शत्रौ जिह्वे पिबस्वामृतमेतदेव गोविन्द दामोदर माधवेति। गुणातीतं परं ब्रह्म व्यापकं भूधरेश्वरं गोकुलानन्तदातारं वन्दे गोवर्धनं गिरिं। गोलोकाधिपतिं कृष्ण विग्रहं परमेश्वरं चतुष्पदार्थतं वन्दे गोवर्धनं गिरिं। नानाजन्मकृतं पापं दहेतूलं हुतासनः कृष्णभक्तिप्रदं सत्स्वात् वन्दे गोवर्धनं गिरिं। सदानन्दं सदा वन्द्यं सदा सर्वार्थसाधनं साक्षिणं सकलाधारं वन्दे गोवर्धनं गिरिं। सुरूपं स्वस्तिकासीनं सुनासाग्रं कृतेक्षणं ध्यायन्तं कृष्ण कृष्णेति वन्दे गोवर्धनं गिरिं। विश्वरूपं प्रजाधीशं वल्लभी वल्लभप्रियं विह्वलप्रियमात्मानं वन्दे गोवर्धनं गिरिम्। आनन्दकृत्सुराशीष कृतसंभारभोजनं महेन्द्रमदहन्तारं वन्दे गोवर्धनं गिरिं। कृष्णलीलारसाभीष्टं कृष्णात्मानं कृपाकरं कृष्णानन्दप्रदं साक्षात् वन्दे गोवर्धनं गिरिं। गोवर्धनाष्टकमिदं यः पठेत् भक्तिसंयुतः तन्नेत्रगोचरो याति कृष्णो गोवर्धनेश्वरः। इदं श्रीमद्घनश्यामं नन्दनस्य महात्मनः ज्ञानिनो ज्ञानिरामस्य कृतिर्विजयतेतराम् इति श्री गोवर्धनाष्टकम्। श्री गोवर्धनस्तोत्रम्। श्री गोवर्धनाय नमः। कृष्णप्रसादेन समस्तशैलौ साम्राज्यमाप्नोति च वैरिणोऽपि शक्रस्य यः प्राप बलिं स साक्षात् गोवर्धनो मे दिशतामभीष्टं स्वप्रेष्ठहस्ताम्बुजसौकुमार्य सुखानुभूतेरतिभूमिवृत्ते महेन्द्रवज्राहतिमप्यजानन गोवर्धनो मे दिशतामभीष्टं। यत्रैव कृष्णो वृषभानुपुत्रा दानं गृहीतुं कलहं विनीते श्रुतेः स्पृहायत्र महत्यः श्री गोवर्धनो मे दिशतामभीष्टं। स्नात्वा सरःश्वसु समीरहस्ति यत्रैव निपादिपरागधूलिः आलोलयन् खेलति चारुसस्रे गोवर्धनो मे दिशतामभीष्टं। कस्तूरिकाभिः सहितं किमत्रे त्यूहं प्रभो स्वस्मुहुर्वितत्वन् नैसर्गिकस्वीयशिलासुगन्धे गोवर्धनो मे दिशतामभीष्टं। वंशप्रतिध्वन्यसुरारवत्मर्म दिदृक्षवो यत्र हरिं हरिण्यां यान्त्यो लभन्ते न हि विस्मितास गोवर्धनो मे दिशतामभीष्टं। यत्रैव गङ्गामनुना विराधाम् आरोह्य मध्ये तु निमग्ननौकः कृष्णो हि राधानुगलो बभौ स गोवर्धनो मे दिशतामभीष्टं। विना भवेत् किं हरिदासवर्य
पदाश्रयं भक्तिरतः श्रयामि यमेव सम्प्रे निजये स यो श्री गोवर्धनो मे दिशतामभीष्टम् एतत् पठेद्यो हरिदासवर्य महानुभावाष्टकमार्धचेतः श्रीराधिकामाधवयोः पदाब्ज दास्यं सविन्देदचिरेण साक्षात्। अथ श्री गोविन्द दामोदर स्तोत्रम्। करारविन्देन पदारविन्दं मुखारविन्दे विनवेशयन्तं पटस्य पत्रस्य पुटे शयानं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि। श्रीकृष्ण गोविन्द हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेवा जिह्वे पिबस्वामृतमेतदेव गोविन्द दामोदर माधवेति विक्रेतु कामा किल गोपकन्या मुरारिपादार्पितचेत्तवृत्ति मद्यादिकं मोहवसादवोचद् गोविन्द दामोदर माधवेति। गृहे गृहे गोपवधू कदम्बा सर्वे मिलित्वा समवाप्य योगं पुण्यानि नामानि पठन्ति नित्यं गोविन्द दामोदर माधवेति। सुखं शयानानिलये निजेऽपि नामानि विष्णो प्रवदन्ति मर्त्याः ते निश्चितं तन्मयतां व्रजन्ति गोविन्द दामोदर माधवेति। जिह्वे सदैवं भज सुन्दराणि नामानि कृष्णस्य मनोहराणि समस्तभक्तार्तिविनाशनानि गोविन्द दामोदर माधवेति। सुखावसाने इदमेश्वसारं दुःखावसाने इदमेव गेयं देहावसाने इदमेव जाप्यं गोविन्द दामोदर माधवेति। श्रीकृष्ण राधावर गोकुलेश गोपाल गोवर्धन नाथ विष्णु जिह्वे पिबस्वामृतमेतदेव गोविन्द दामोदर माधवेति। जिह्वे रसज्ञे मधुरप्रिया त्वं सत्यं हितं त्वां परमं वदामि आवर्णयेता मधुराक्षराणि गोविन्द दामोदर माधवेति। त्वामेव वाचे मम देहि जिह्वे समागते दण्डधरे कृतान्ते वक्तव्यमेवं मधुरं सुभक्त्या गोविन्द दामोदर माधवेति। श्रीनाथ विश्वेश्वर विश्वमूर्ते श्रीदेवकी नन्दन दैत्यशत्रौ जिह्वे पिबस्वामृतमेतदेव गोविन्द दामोदर माधवेति। गुणातीतं परं ब्रह्म व्यापकं भूधरेश्वरं गोकुलानन्तदातारं वन्दे गोवर्धनं गिरिं गोलोकाधिपतिं कृष्ण विग्रहं परमेश्वरं चतुष्पदार्थतं वन्दे गोवर्धनं गिरिं। नानाजन्मकृतं पापं दहेतूलं हुतासनः कृष्णभक्तिप्रदं शाश्वतं वन्दे गोवर्धनं गिरिं। सदानन्दं सदा वन्द्यं सदा सर्वार्थसाधनं साक्षिणं सकलाधारं वन्दे गोवर्धनं गिरिं। सुरूपं स्वस्तिकासीनं सुनासाग्रं कृतेक्षणं ध्यायन्तं कृष्ण कृष्णेति वन्दे गोवर्धनं गिरिं। विश्वरूपं प्रजाधीशं वल्लभी वल्लभप्रियं विह्वलप्रियमात्मानं वन्दे गोवर्धनं गिरिं। आनन्दकृत्सुराशीष
कृतसंभारभोजनं महेन्द्रमदहन्तारं वन्दे गोवर्धनं गिरिं कृष्णलीलारसाविष्टं कृष्णात्मानं कृपाकरं कृष्णानन्दप्रदं साक्षात् वन्दे गोवर्धनं गिरिं गोवर्धनाष्टकमिदं यः पठेत् भक्तिसंयुतः तन्नेत्रगोचरो याति कृष्णो गोवर्धनेश्वरः इदं श्रीमद्घनश्यामं नन्दनस्य महात्मनः ज्ञानिनो ज्ञानिरामस्य कृतिर्विजयतेतराम् इति श्रीगोवर्धनाष्टकम्। श्रीगोवर्धनस्तोत्रम्। श्रीगोवर्धनाय नमः। कृष्णप्रसादेन समस्तशैलौ साम्राज्यमाप्नोति च वैरिणोऽपि शक्रस्य यः प्राप बलिं स साक्षात् गोवर्धनो मे दिशतामभीष्टं स्वप्रेष्ठहस्ताम्बुजसौकुमार्य सुखानुभूतेरतिभूमिवृत्ते महेन्द्रवज्राहतिमप्यजानन गोवर्धनो मे दिशतामभीष्टं यत्रैव कृष्णो वृषभानुपुत्रा दानं गृहीतुं कलहं विनीते श्रुतेः स्पृहायत्र महत्यः श्री गोवर्धनो मे दिशतामभीष्टं स्नात्वा सरःस्वसु समीरहस्ति यत्रैव निपादिपरागधूलिः आलोलयन् खेलति चारुसस्रे गोवर्धनो मे दिशतामभीष्टं कस्तूरिकाभिः सहितं किमत्रे त्यूहं प्रभो स्वस्मुहुर्वितत्वन् नैसर्गिकस्वीयशिलासुगन्धे गोवर्धनो मे दिशतामभीष्टं वंशप्रतिध्वन्यसुरारवत्मर्म दिदृक्षवो यत्र हरिं हरिण्यां यान्त्यो लभन्ते न हि विस्मितास गोवर्धनो मे दिशतामभीष्टं यत्रैव गङ्गामनुना विराधाम् आरोह्य मध्ये तु निमग्ननौकः कृष्णो हि राधानुगलो बभौ स गोवर्धनो मे दिशतामभीष्टं विना भवेत् किं हरिदासवर्य पदाश्रयं भक्तिरतः श्रयामि यमेव सम्प्रेनिजये स यो श्री गोवर्धनो मे दिशतामभीष्टम् एतत् पठेद्यो हरिदासवर्य महानुभावाष्टकमार्धचेतः श्रीराधिकामाधवयोः पदाब्ज दास्यं स विन्देदचिरेण साक्षात्। अथ श्री गोविन्ददामोदरस्तोत्रम्। करारविन्देन पदारविन्दं मुखारविन्दे विनवेशयन्तं पटस्य पत्रस्य पुटे शयानं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि श्रीकृष्ण गोविन्द हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेवा जिह्वे पिब स्वामृतमेतदेव गोविन्द दामोदर माधवेति विक्रेतु कामा किल गोपकन्या मुरारिपादार्पितचेत्तवृत्ति मध्यादिकं मोहवसादवोचद् गोविन्द दामोदर माधवेति गृहे गृहे गोपवधूकदम्बा सर्वे मिलित्वा समवाप्य योगं पुण्यानि नामानि पठन्ति नित्यं गोविन्द दामोदर माधवेति सुखं शयानानिलये निजेऽपि नामानि विष्णो प्रवदन्ति मर्त्याः ते निश्चितं तन्मयतां व्रजन्ति गोविन्द दामोदर माधवेति जिह्वे सदैवं भज सुन्दराणि
नामानि कृष्णस्य मनोहराणि समस्तभक्तार्तिविनाशनानि गोविन्द दामोदर माधवेति सुखावसाने इदमे स्वसारं दुःखावसाने इदमेव गेयं देहावसाने इदमेव जाप्यं गोविन्द दामोदर माधवेति। श्रीकृष्ण राधावर गोकुलेश गोपाल गोवर्धन नाथ विष्णु जिह्वे पिबस्वामृतमेतदेव गोविन्द दामोदर माधवेति। जिह्वे रसज्ञे मधुरप्रिया त्वं सत्यं हितं त्वां परमं वदामि आवर्णयेता मधुराक्षराणि गोविन्द दामोदर माधवेति। त्वामेव वाचे मम देहि जिह्वे समागते दण्डधरे कृतान्ते वक्तव्यमेवं मधुरं सुभक्त्या गोविन्द दामोदर माधवेति। श्रीनाथ विश्वेश्वर विश्वमूर्ते श्रीदेवकी नन्दन दैत्यशत्रौ जिह्वे पिबस्वामृतमेतदेव गोविन्द दामोदर माधवेति।